नमस्कार यारी जूं तव्हां सभिनीनि खे हिकु दफ़ो वरी लख लख वाधायूं। असीं पढ़ी रहिया आहियूं डॉक्टर प्रेम प्रकाश जी एडिट कयल चूंड सिंधी कहाणियूं। अॼु ताईं असां 8 कहाणियूं पढ़ी आया आहियूं। हाणे असीं इन खां अॻियां वधूं था पिया। मुंहिंजे सम्झ में जेके कहाणियूं मां तव्हांखे पढ़ाए आयो आहियां उन मां तव्हांखे ॾाढी सुठी तरीक़े सां उन जी एलोबरेशन, उन जो नरेशन्स वग़ैरह सभु तव्हांखे सुठे तरीक़े सां अची वियो हूंदो हली। मूंखे वधीक उनखे वाज़ह करण जी ज़रूरत न आहे, इन करे मां सिधो हलां थो पियो चूंड सिंधी कहाणीअ जी 9 कहाणीअ ते। उहा 9 कहाणी आहे वॾे शहर में। कंहिं लिखी आहे? हरीश वासवाणी। हरीश वासवाणी साहिब जो जनम 1940 में थियो ऐं साईं जिन जेको आहे गोकुल धाम विया आहिनि 2013 में। प्रोफेसर हुआ ऐं सुठा तनक़ीदकार, तो सुठा मज़मूनकार एंड कहाणी नवीस बि हुआ। त उन्हनि जी हीअ कहाणी आहे। इन्हनि जे बारे में डॉक्टर प्रेम प्रकाश छा थो चए ॾिसो। हरीश वासवाणी कहाणियूं तॾहिं शुरू कयूं जॾहिं मनछेद वारनि कहाणियुनि जो ज़ोर हो, पर हू तॾहिं कुझु नवां विषय खणी आयो। हू ज़िद्दत मॉडर्निज़म तरफ़ ई पूरे होश हवास सां वधियो ऐं अणछुहल पहलुनि जी तरफ़ हुन पंहिंजा पेर वधाया। यानी जिन पहलुनि ते कंहिं बि न ॻाल्हायो या जिन पहलुनि ते कंहिं बि न कलम आज़माई कई, उन्हनि पहलुनि ते हरीश वासवाणी साहिबु पंहिंजी कलम आज़माई कई आहे। हाणे वॾो शहर छा आहे? अचो ॾिसूं था। किरदारु, कहाणी जो मुख्य किरदारु त हिकु ई आहे, पर कुल मिलाए करे कहाणी में 14 किरदार आहिनि। हिकु मुख्य किरदार जे आसपास ई इर्द गिर्द कहाणी हले थी, उन में 14 किरदार हुनखे मिलनि था। जीअं गेस्ट हाउस जो नौकर, पाड़ेसरी, हुनजो दोस्त कौल, श्रीनिवास वासवाणी, मकान मालिक, संदसि माउ जंहिंखे हू भाभी थो चए। असां सिंधी जेके आहियूं कॾहिं कॾहिं पंहिंजी माउ खे भाभी बि चवंदा आहियूं। हुनजो कारण इहो हूंदो आहे की ॿारनि जेके हूंदा आहिनि, हुनजो को चाचो हूंदो आहे, उहो हुनखे भाभी चवंदो आहे, त उहो ॿार बि हुनखे ॾिसी करे भाभी चवणु शुरू कंदा आहिनि। त हिते माउ खे ई भाभी थो चए पियो। वैश्या, संदसि शहर में स्कूल में गॾु पढ़ंदड़ विमला वग़ैरह वग़ैरह। कहाणी जी कथा उहा छा आहे ॾिसो। नंढे शहर मां रहंदड़ शख़्स जॾहिं वॾे शहर में नौकिरी करण थो अचे त उनखे केतिरियूं न तकलीफ़ूं थियूं ॾिसणियूं पवनि पियूं, उन्हनि जो हिन कहाणीअ में ज़िक्र कयल आहे। रिश्तनि में ॾारू पवणु ऐं पंहिंजनि जो अहसासु, जवानी में पेर फिसणु वग़ैरह जो वर्णन आहे हिन कहाणी में। कहाणीअ जो मुख्य किरदारु कंहिं नंढे शहर मां हिकु वॾे शहर में नौकिरी करणु आयो आहे। शहर में फ्लैट किराए ते वठी अकेलो रहियो आहे। तंहिंखे रहणु खाइणु, ऑफिस में कमु करणु, बीमार थियण ते कंहिंजे सहकार वग़ैरह जो बयानु कहाणीअ में ॾाढे सुठे नमूने सां कयो वियो आहे। कहाणीकार मुख्य किरदार जे आसपास में रहंदड़ हर किरदार जो परिचय उन जे सुभाउ सां कराईंदे कहाणीअ खे अॻियां वधाईंदो थो वञे। हू वीचार थो करे त जेकॾहिं सुभाणे हुन ते हमिलो थिए त हू त सिधो सुम्हंदो आहे, पोइ संदसि चीरियल आंडा ॿाहिरि पियल हूंदा ऐं श्रीनिवासन उन ॻाल्हि ते ज़ोर ॾींदो त थी सघे थो त आंडा मूं ॿाहिरि ई चीरिया हुजनि, गुंडनि सां उलझी, पर बचाव ॻोल्हण लाइ अंदरि फ्लैट में घुसी आयो हुजां। वासवाणी निहायत सियाणप सां रायो ॾींदे त कुझु बि हुजे, मामिलो छोकिरीअ जो ई आहे। माना ही किरदार जी जेका श्रीनिवास आहे उहो कहिड़े तरीक़े जो माण्हू आहे, उहो हुन हिक ई डायलॉग में, हिक ई गुफ़्तगू में चिटो करे छॾियो आहे। कहाणी में विश्वास अविश्वास, पंहिंजा राया, रिश्तनि जो ॾड़कणु, अकेले छोकिरे खे पंहिंजनि इख़लाक़नि खां हेठि लहण जी कोशिशि, पेट पालण लाइ कशमकश वग़ैरह जा चिटियल आहिनि। वधंदड़ शहर में नंढा थींदड़ ॻोठनि जी चिंता बि लेखक कई आहे। हक़ीक़त में जॾहिं बि बस में चढ़ी अॻिते वधियो आहे तॾहिं शहर दैत वांगुरु वॾो थींदो वियो आहे, जंहिंमें ऊंदाहा पासा आहिनि, गंदा पाड़ा आहिनि ऐं घुटजंदड़ हवा आहे। इहा आहे पेज नंबर 73 ते। जॾहिं पंहिंजे शहर मां निकिरी करे उहो ॻोठ में वञे थो पियो त जेको रस्ते में नज़ारो ईंदो आहे, उन नज़ारे खे ॾिसी करे ई पंहिंजे किरदार जा जेके वीचार आहिनि उहे हिन बयानु कया आहिनि। कहाणी हिकु साथ शहरी जीवन सां जा घणेई पहलू खणी थी हले, जेको कहाणीअ जो मूल मक़सदु थो लॻे। हीअ हिकिड़ी कहाणी असांजे हरीश वासवाणीअ जी आहे, वॾो शहर। इहा असांजी हिकु कहाणी हली। अॻियां था हलूं पिया 10 नंबर कहाणीअ ते। ॾिसूं था कंहिंजी आहे? श्याम जयसिंघाणीअ जी। ऐं हुनजो सिरो आहे चढ़ंदड़ लहंदड़ ॾाका। माना जेका ॾाकण आहे उन ते जेके लहिजे ऐं चढ़िजे त उहे लहंदड़ चढ़ंदड़ ॾाका आहिनि। श्याम जयसिंघाणीअ जी 12 फरवरी 1931 में उन्हनि जो जनमु थियो आहे। उन्हनि जी वफ़ात थी आहे, गोलोक गमन थियो आहे 22 मार्च 2009 ते। प्रेम प्रकाश जा रहिया। शहरी जीवन जे किन मौक़दार स्थितियुनि ऐं बेरहम पेचीदगियुनि खे रिश्तनि जे हवाले में
किरदारनि जे अंतरीय संसार में पाण सां ई हू बहू कातिल शंकर सां गॾु बेहद सचेत अवस्था जे कहाणियुनि में वॾो हिसो स्व वार्तालाप जो आहे। माना जेको पाण में पाण ॻाल्हाईंदा आहियूं उहो पंहिंजे वार्तालाप वारो हिसो आहे। उन हद ताईं जिन ॿाहिरियां वार्तालाप ख़तमु आहे, बेसुध आहे, जंहिं द्वारा चवणु नामुमकिन आहे, नई कहाणीअ जी हिन वक़्तु नुमाइंदगी कंदड़ लेखक ॿोली, डायलॉग, शैली, तकनीक, रिथा, टेक्सचर जा अञा वज़नदार तजुर्बा कंदो पियो अचे। माना जेको लेखक आहे हर कहाणीअ में नवां तजुर्बा पंहिंजा जेको आहे उहो कंदो थो अचे ऐं उहो पंहिंजे साम्हूं असांजे पाठकनि जे साम्हूं पेश थो करे। त असांजे साम्हूं जेका लहंदड़ चढ़ंदड़ ॾाका आहे उहा कहाणी आहे। कहाणीअ जो मुख्य किरदारु आहे मदन, संदसि कंपनीअ जो मैनेजर, मकान मालिक, गोरखो, टीसी, कूली, पीउ, ॾाॾो, वेटर वग़ैरह वग़ैरह। मदन कंहिं शहर में रहे थो पियो, शहर जो नालो न ॾिनो आहे त इन करे कंहिं शहर जो आहे। हिकु कंपनीअ जो सेल्समैन आहे। 10 ॾींहंनि जे टूर खां पोइ मोटियो आहे। मदन खे पीउ जी चिठी मिली आहे जंहिंमें ॼाण ॾिनल आहे त संदसि ॾाॾे जी तबियत ख़राबु आहे। ॾाॾे जी तबियत उते वञणु न वञणु, कोशिशि, किरदारु, मदन जो संघर्ष ऐं ॾाॾे जी नसीहत ते ॿधलु आहे कहाणी। माना फ्लैशबैक में बि थो वञे पियो ऐं ॾाॾे वटि वञे या न वञे, घर पीउ वटि वञे या न वञे, उहो सॼो हुनजो ज़िक्र हिन कहाणीअ में आहे। कहाणीकार मदन जे किरदार ज़रिए जीवन जी अप्रेंटिसशिप माना ट्रेनिंग, जीवन जी ज़िंदगी जी ट्रेनिंग जेका थींदी आहे उहा ॾाॾे पोटे खे ॾिनी आहे। त उहा कीअं ॾिनी आहे उनजो ज़िक्र आहे। कीअं पूरी कजे जो वर्णन कयो आहे। मदन जे ॾाॾे जी तबियत लाइ पीउ थोरे में लिखियो आहे, बाबा जी हालति गंभीर आहे, पेज नंबर 81। इहा ॼाण आहे संदसि खे अचणु घुरिजे या न, इहो न लिखियो वियो आहे। कहाणीकार कहाणीअ में एतिरी ई ॼाण ॾिनी आहे त संदसि ॾाॾो संदसि पीउ यानी पंहिंजे पुट खां अलॻि रहंदो आहे। छो अकेलो रहंदो आहे? छो जो उहो ख़ुददार आहे। पंहिंजी पूर्ति किथां कंदो आहे? पंहिंजी बचियल मूड़ीअ जे व्याज मां, जेका हुन वटि कैपिटल बचियल आहे, हुनजो जेको इंट्रस्ट ईंदो आहे उन मां उहो पंहिंजी पाण खे पूरी कंदो आहे। इहो पेज नंबर 85 ते आहे। मदन चाहे थो त संदसि ॾाॾो हुन सां गॾु रहे, पर हू नथो चाहे। तंहिंजी ॼाण लेखक हिन रीति चयो। माना जॾहिं मां कहाणी जो मुख्य किरदारु आयो आहे नौकरी करण में, त ॾाॾे खे बि चए थो तूं मूंसां गॾु अची रहो, पर हू हुन सां गॾु नथो रहे। त छो नथो रहे? तूं ख़ुदि अधु महीनो ॿाहिरि सफ़र ते थो रहीं, तोखे ख़ुदि खाधे पीते जी तकलीफ़ हूंदी, मुंहिंजे जिंदा रहण जी कहिड़ी माना आहे? काराए ते हुन जूं सभु हदूं टिपी चुको आहियां, पेज नंबर 85। मदन वटि नथो रहे। मदन जे ॾाॾे जी ॼाण लेखक हिन रीति ॾिनी आहे। माना ॾाॾो हुनजो कीअं हो, हुनजी ॼाण जेका आहे कीअं थो ॾिए पियो। बाबा जा हथनि जूं डिघियूं नारियूं, नसुनि में वेढ़ियल आङुरियूं ऐं उन्हनि में हवा जे ज़ोर सां लुड़ंदड़ टारीअ वारी ॾकणी। माना हिक ई छिट में चइजे कि किरदारु कहिड़े तरीक़े जो आहे, हुनजो फिज़िकल स्ट्रक्चर कीअं आहे, उहो फिज़िकल स्ट्रक्चर जेको आहे हिन लाइन में सॼे में कहाणीकार ॿुधाए थो वञे हली। लेखक ॿुढे शरीर जी सुठी मुशाबहत कई आहे कंहिंसां? वण जी टारियुनि सां ऐं वण जे पतनि ऐं ॾारियुनि सां। ॾाॾे जी सिख्या, ॾाढो पंहिंजे पुट पोटे खे सिखियाऊं त ॾींदो, त उहा छा थो ॾिए पियो मदन खे? मूंखे ख़ुशी आहे मदन, तूं अकेलो रहण ते हिरी वियो आहीं। फेस इट माय बॉय, फेस अलोन। इहा तुंहिंजी हयातीअ जी अप्रेंटिसशिप आहे। माना जेकॾहिं तूं अकेलो रही थो पियो त तुंहिंजी ज़िंदगीअ में केतिरियूं तकलीफ़ूं ईंदियूं, कीअं रहंदे, छा खपंदो, छा घुरिजंदो, तोखे ॿुधाइण वारो केरु कोन हूंदो। त उहा तूं पंहिंजे अनुभव सां, पंहिंजे प्रयोगनि सां, नई नई टेक्निक सां, नवां एक्सपेरिमेंट्स कंदे तूं हासिलु कंदे, त उहा तुंहिंजी अप्रेंटिसशिप आहे। ॾाॾे जी सिख्या ज़िंदगीअ जो आज़मूदो ऐं मदन लाइ जीवन जो संघर्ष। ॾाॾे वटि वञे या न वञे, ऑफिस जे कम जूं पाबंदियूं, वक़्त जी महदूदगी, संघर्ष कहाणीअ में हलंदो थो रहे। मदन रोटीअ खां पहिरीं रम पीए थो ऐं पोइ चङी राति थियण बैदि हिकु बिल्डिंग में प्रवेश करे थो। उहो उते कीअं पहुतो? शायदि रम जे नशे में। हिते संदसि वीचार छा थो लिखे? हू हिते कीअं पहुची वियो आहे ऐं ग़लति लीक ते सोचे हू हिते पहुची वियो आहे। ग़लति लीक ते सोचे हू हिते पहुची वियो आहे। वीचारनि जी धारा लगातार जारी आहे। मदन अप्रेंटिसशिप जे मुद्दे खे नंढो बणाइण थो चाहे। हिकु मिंट उते ई रुकी सोचे ऐं फ़ैसिलो थो वठे त बाबा तूं कहिड़ी बि हालति में आहीं, मुअल या हयात, मां यादि जी पटी करे छॾींदुसि। मां अप्रेंटिसशिप जो मुद्दो ख़तमु कंदुसि। फेस इट अलोन, फेस इट अलोन, लेट अस फेस इट अलोन। मदन चुपचाप ॾाकण मां हेठि लही थो अचे ऐं हेठि अची हू लिफ्ट जे चौतरफ़ विढ़ियल मथे ऐं हेठि ॾाकण खे ॾिसंदो थो रहे। हीउ मदन आहे जेको ॾाकण मथे लिफ्ट में नथो वञे पर ॾाकण खे ॾिसंदो थो रहे पियो। इहो लहंदड़ चढ़ंदड़ ॾाका कंहिंजा आहिनि, बिल्डिंग जा न आहिनि, पर मदन जी ज़िंदगीअ जा आहिनि।
नए दौर की कहाणीअ में कहाणीकार मदन ऐं बाबा किरदार ज़रिए जीवन ज़िंदगी रिश्ता ऐं संघर्ष उन्हनि ते फ़ैसिलो वठण जो वर्णन कयो आहे ॾाढे सुहिणे नमूने सां। कहाणीअ जो मक़सदु ख़ुददार जीवन जीअण लाइ संघर्ष आहे, जंहिं लाइ के सख़्तु फ़ैसिला बि खणणा पवंदा आहिनि। ही सभु ॾियण में कहाणीकार कामयाबु वियो आहे। माना हिक ई कहाणीअ में कहाणीकार केॾियूं वॾियूं ॻाल्हियूं थो चई वञे हली। इहो हिकु संघर्ष जी पंहिंजी ज़िंदगी, माना हिकु नौजवान जेको घर खां ॿाहिरि निकिरे उन जी जीवन शैली कीअं हुअणु घुरिजे, छा उनखे करणु घुरिजे, हिन कहाणीअ में ॾाढे सुठे नमूने चिटियल आहे। 11वीं कहाणी आहे आत्महत्या। लेखक आहे हीरो शेवकाणी। 6 जनवरी 1950 ते साईं जन जो जनमु थियो हो एंड हुननि जी वफ़ात हींअर 2021 में 3 जुलाई ते थी आहे। हीरो शेवकाणी पंहिंजो पाण में हिकु युगानी शख़्सियत, मां चवां हुनखे, हुई बि कहाणीकार बि आहे, मज़मून निगार बि आहे, नक़ाद बि आहे, तनक़ीदकार बि आहे ऐं किताबनि ते पढ़ी करे उन्हनि जी आलोचना करण में बि शख़्स माहिर हो प्रोफेसर हीरो शेवकाणी। नए भावबोध तरफ़ सुलझियल संजीदा ऐं काफ़ी सचेत कहाणीकार आहे। कहाणियुनि में हिकु बरजस्ते नए कहाणीकार जूं संभावनाऊं उजागर थियूं, पर संदसि घुर्ज साहित्य खे हिकु तनक़ीदकार तौरु वधीक आहे। माना जेकॾहिं साहित्यकारनि जे जगत में असीं उनखे ॾिसूं, जेके सिंधीअ जा जेके राइटर्स आहिनि उहे चाहिनि था त हीरो शेवकाणी असां वटि नक़ाद या तनक़ीदकार यानी आलोचनात्मक साहित्य जेको आहे उहो वधीक असांखे लिखी करे ॾिए त सुठो आहे, न कि एज़ अ कहाणीकार। अचो त हिन जी कहाणी था ॾिसूं। आत्महत्या कीअं आहे। कहाणी जा किरदार आहिनि हिकु हू, ॿियो मालती या सरला, टियों रितु या रीटा, चौथो अमर, पंजो किशन, मालती या सरला जो भाउ ऐं बॉस वग़ैरह वग़ैरह। इहे किरदार कहाणीअ जा आहिनि। कहाणी जी कथा वस्तु जीवन स्तर खे खणणो आहे त सिद्धांतनि खे छॾिणो पवंदो, पंहिंजी आत्मा जी हत्या करणी पवंदी ते ॿधल आहे। माना जेकॾहिं पाण खे तरक़ी करणी आहे त तरक़ीअ सां गॾु सिद्धांत न हलंदा, उन सिद्धांतनि खे पाण खे हिकु पासे में रखिणो पवंदो, तॾहिं असीं अॻियां वधी सघूं था पिया, न त नथा वधी सघूं। उहो हीअं न कहाणीअ जो उद्देश्य आहे या मक़सदु आहे। हीअ कहाणी जे ज़रिए चवण थो छा आहे, पर आख़िर में छा थो थिए, जॾहिं कहाणी पढ़ंदासीं त पाण खे ध्यान में अची वेंदो हली। कहाणीअ जे मुख्य किरदार जो दोस्त अमर, संदसि घरु राति जो 1:25 ते, माना अधु राति जो थो अचे पियो। अमर जे बारे में ॿुधाए थो त अमर हुनजो स्कूल खां वठी दोस्त आहे, पर संदसि शख़्सियत निराली आहे। तंहिं करे लिखे थो, कॉलेज खां वठी आदर्शी ऐं इनकलाबी जीवन घारींदड़ अमर हर हिंद अकेलो रहियो आहे। जेकॾहिं सिद्धांतनि सां गॾु रहंदा त तव्हांखे अकेलो ई रहणो पवंदो। तव्हांजा पंहिंजा ई सिद्धांत हूंदा, तव्हां हूंदा ऐं ॿिए तव्हां सां गॾु जॾहिं हूंदा जॾहिं तव्हां पंहिंजनि सिद्धांतनि सां हुनखे सहमत कराईंदा। अचो, मस्तु खानाबदोश अमर सामाजिक बंदोबस्तनि में किथे बि फिट न थींदड़ अमर, हुनजो जीवन मूंखे पंहिंजे असली जीवन में निस्बत में हमेशह अशांत करे वेंदो आहे। जॾहिं अमर खे ॾिसंदो आहियां मां त माना मां अशांत थी वेंदो आहियां त हीउ अहिड़ो अॾोल शख़्स कीअं आहे। ख़ैर अचो, अमर जे घर में अचण करे मालतीअ जी निंड बि फिटी पवे थी ऐं जॾहिं अमर सोफ़ा ते वेही सिगरेट जा धुआं छल्ला बणाए उॾाए रहियो हो त तॾहिं मालती अखियूं मेटींदी ॿाहिरि अचे थी, जंहिंखे अमर नमस्ते कई आहे त खेसि बुरो लॻो आहे। चरियो आहे, नमस्ते भाभी जहिड़ी मुद्रा में हिन तरफ़ मुखातिब आहे ऐं मूंखे मालती हिकु नफ़रत आमेज़ चीज़ लॻी रही हुई। हुनजी मिसिस जो जेको एटीट्यूड, जेको व्यवहार आहे, हुनखे ठीकु न लॻो। लेखक कहाणी माज़ी ऐं हाल में उणी आहे, यानी प्रेज़ेंट एंड पास्ट ॿिन्ही में हले थी पई। कहाणी जी शुरूआति अमर जे क़तल सां थी थिए ऐं तंहिंखां पोइ लेखक मालतीअ जे वहिंवारीपणे ऐं संदसि भाउ खे कारखाने जो लाइसेंस मिलणु, संदन जीअण जो स्टैंडर्ड मथे खॼणु जहिड़ा चिट बि हिन कहाणीअ में चुटिया विया आहिनि। मालती जेका किरदारु आहे उहा इख़लाक़ी तौरु हेठि थी करे तंहिंखे हिन रीति बयानु कयो आहे। लेखक कीअं थो लिखे, हर कामयाबु माण्हू करे थो, कामयाबी त हिकु मुसलसल जादू आहे, अनोखो नशो आहे, उन्हनि जो मंत्र त वस में करणा ई आहिनि, कंहिं बि क़ीमत ते करणा आहिनि। मालतीअ खे रोबोट जी सरला खे जेकॾहिं हुस्न आहे त सिर्फ़ु इहो त हुनजे पतीअ खे इहो अकुलु अॻु छो कोन आयो। पेज नंबर 95। रोबोट मालतीअ पंहिंजे पतीअ जी मुशाबहत रोबोट सां कई आहे, जेको रुगो हुकुम मञण वारी मशीन बणिजे थो, छाकाणि त मालतीअ जे सुभाउ में वहिंवार में बदिलाव आयो। तंहिंखे लेखक हिन तंजी नमूने पेश कयो आहे, जेको पेज 94 ते चुटियल आहे। ॾिसो कुझु हिसो। उन ई पाण हेराइण में मालतीअ जी समझदारी ऐं पतिव्रतापणो मां कहिड़ी ख़ासियत वधीक पाड़ अदा कयो, इहो चई सघणु कंहिं लाइ बि मुमकिन न आहे।
फ़र्क़ु इहो हो त हुन मालतीअ खे सरला सॾणु शुरू कयो ऐं मालतीअ जो पंहिंजे पतीअ जे कंहिं रोबोटिक माज़ीअ खे सिर्फ़ु हिन नाले जे सहारे पाण में वरी जीरो थींदो ॾिठो त उनखे आख़िरीन तरह वरदान सम्झी स्वीकारे वरितो। हूअ बि मालतीअ सोचियो नाले में छा रखियो आहे, असली चीज़ माण्हूअ जा लक्षण आहिनि, असली चीज़ माण्हूअ जा लक्षण आहिनि। हिनखे मां अंडरलाइन थो कयां। मिसाल तौरु मालतीअ सोचियो हुनजे पतीअ जो नालो जेकॾहिं रोबोट यानी मशीनी इंसानु रखिजे त छा वधीक मुनासिबु की न थींदो। इंसानु जॾहिं मशीन बणिजे थो ऐं हुनजा अहसास मरी था वञनि त हू पंहिंजे चरित्र खां बि किरे थो। कहाणीअ में ईअं ई थियो आहे। मालती पतीअ जे बॉस वटि संदसि घर शाम जो सूखड़ियूं खणी वई आहे। इहो सिलसिलो लगातार जारी रहण ते संदसि पतीअ खे हिकु ॾींहुं ठीकु नथो लॻे ऐं हू बॉस खे इनकार थो करे छॾे त अॼु हूअ न ईंदी, कॾहिं बि न ईंदी। हीअ आहे सिद्धांतनि जो जाॻणु। जेकॾहिं ज़मीर जाॻी थो वञे हली त माण्हूअ खे खरे ऐं खोटे जी पहचान थी वञे हली त हू छा करे रहियो ऐं छा न करे रहियो। जॾहिं अखि खुलनि थी पियूं तॾहिं ई सुबुह आहे त हिन जी बि अखि खुली आहे अमर जी, ऐं हुन बॉस खे मना करे छॾियो त मुंहिंजी पत्नी तो वटि कोन ईंदी ऐं कॾहिं बि कोन ईंदी। सभु बोल्ड डिसीशन। कहाणी किथां शुरू थी, कीअं ख़तमु थी, सॼो उन मूंखे जिन में पढ़ंदासीं त असांखे ॾाढो आनंद ईंदो इन कहाणी पढ़ण में। 12वीं कहाणी आहे पलटाव। लेखक आहे हरिकांत। 1905 खां वठी 1994 ताईं असां सां गॾु हुआ। ऐं हरिकांत जे बारे में डॉक्टर प्रेम प्रकाश लिखे थो, हरिकांत शहरी ज़िंदगीअ जे वहक में नंढियूं वारदातूं कंहिं महिल वॾी माना रखनि थियूं, पर अक्सर उन्हनि खे असीं नज़रअंदाज़ करे था छॾियूं। तिन खे झटे कहाणी रचींदड़ तंज ते खे गहरो ऐं चुभोईंदड़ बणाए पेश करे थो। सोच जूं सूरतूं यानी कविता संग्रह हुनजो आहे ते साहित्य अकादमी खेसि पुरस्कार ॾिनो आहे। हिन किताब ते हिनखे सोच जूं सूरतूं जेको कविता संग्रह आहे हरिकांत जो, उन ते साहित्य अकादमीअ पुरस्कार ॾिनो आहे, इनाम ॾिनो आहे। कहाणी जो मुख्य किरदारु हिकिड़ी आहे। हू जेके आहिनि ॿिया जेल जी कोठरी में बंदि 5 ॼणा आहिनि। तिन में मुख्य हिकु ॿुढड़ो ऐं कुझु सिपाही आहे। प्रगतिशील वीचार जी कहाणी आहे। अचो हरिकांत ॾिसो था कीअं थो लिखे। कहाणी वर्तमान ऐं भूत यानी भूतकाल माजी ऐं हाल में हली रही आहे। कहाणीअ जी कथा वस्तु हिकु आम शरीफ़ इंसान जो बग़ावत तरफ़ वधंदड़ वीचार आहे। मुख्य किरदारु कंहिं शहर में कंहिं वक़्तु, छाकाणि त कहाणीअ में देश ऐं काल जो को बि चिट न चुटियो वियो आहे, इन करे मां हिते कंहिं शहर जो ई ज़िक्र कयो आहे। राशन जी दुकान ते लाइन में बीठल आहे ऐं खेसि 5 किलो ॻाढ़ी विदेशी कणिक, 2 किलो बाजरी, 1 किलो चांवर ऐं 1 किलो खंडु मिली आहे, जो अचानक घू घू जो आवाज़ु संदसि कननि ते पवे थो ऐं हू सामान जूं थेलियूं संभाले डुकणु शुरू थो करे। राशन जी लाइन में लॻो आहे, राशन मिलियो आहे त जेको बि मिलंदो ऐं घू घू जो आवाज़ु अचणु शुरू थियो हली, माना का एमरजेंसी अची वई आहे हली, त उन्हनि खे खणी करे ऐं भॼणु शुरू थो करे। माना कहाणी में इहो लॻे थो त शायदि कोई कर्फ्यू लॻण वारो आहे, इन करे हुन भॼणु शुरू कयो आहे। जल्दबाज़ीअ में राशन कार्ड दुकान ते ई भुलिजी थो वञे। पुलिस ऐं मिलिट्री खेसि लुटेरो सम्झी पकिड़े थी, तंहिंजी पकड़ मां पाण छॾाए भॼण जी कोशिशि थो करे पियो ऐं पुलिस ऐं मिलिट्री ते पथर सां हमलो करे घायल करणु ऐं वरी पकड़िजी जेल जी कोठड़ीअ में बंदि थो थिए। यानी राशन जी दुकान तां गोथरी खणे पियो, राशन कार्ड विसारे आयो, भॼे थो, पुठियां पुलिस खे पथर थो हणे, माना पथर हणी त पुलिस हुनखे गिरफ़्तार कयो आहे ऐं जेल में बंदि थी वियो हली। जेल जी कोठरीअ में बंदि ॿियनि कैदियुनि मां हिकु ॿुढड़े जी हमदर्दी ऐं हिमतधार जी सहानुभूतीअ वारा लफ़्ज़ कहाणीअ जे सूंहं खे वधाइनि था। कहाणीअ में प्रशासन जे जुल्मनि जो बि चिट चुटियल आहे त हिकु शरीफ़ इंसान खे बदमाश कोठींदे न रुॻो हुन सां बेरहमीअ सां पेश था अचनि, पर खेसि जानवरनि जी हद ताईं तकलीफ़ था ॾियनि। कहाणीअ जो ही हिसो हिन जी नुमाइंदगी आहे। मां हिते हू पेश थो कयां। कहिड़ो हिसो त हिन खे कणिक खपे, कुझु वहशी टहक, बाजरी खपेसि, अड़े हेॾां निहार इहो कुल्हड़ खा मादर। मां हिते ख़तमु थो करे छॾियां, सम्झी सघो था छा थो चए पियो। मादर खे ऐं भूरे रंग वारी हिकु नरम बदबूदार ऐं गलीज़ चीज़ संदसि वात में वञी पई। माना केॾो किरियत वारो कमु जेको जेल में तंहिं टाइम में थींदो हूंदो, उहो हिकु 2 लाइनुनि में जेको आहे लेखक सम्झाए छॾियो आहे असांखे। इहा बदसलूकी ऐं आम माण्हू सां हैवानियत सां पेश अचणु, हुनजे मन में बग़ावत पैदा थी करे
तंहिंखे लेखक हिन रीति थो चिटे, माना एडमिनिस्ट्रेशन जे अगेंस्ट कीअं थो वञे पियो उहो चिटे। संदसि चहिरे ते ईसा जहिड़ो धीरज उकरियल हो, लेकिन संदसि अखियूं विरांडे में बीठल संतरीअ जे बंदूक में खुतल हुयूं। कहाणी जो मक़सदु प्रशासन जे ख़िलाफ़ु बग़ावत पैदा करण जो महसूस थो थिए, जंहिंजो चिट लेखक आख़िरी पैरा में चिटो कयो आहे, पर चहिरे ते धीरज जी मुशाबहत ईसा ते करणु कुझु अणवणंदड़ थो लॻे। जेको मां लास्ट में चई आयुसि, हुन लेखक लिखियो आहे पेज नंबर 101 ते, संदसि चहिरे ते ईसा जहिड़ो धीरज उकरियल हो, लेकिन संदसि अखियूं विरांडे में बीठल संतरीअ जे बंदूक में खुतल हुयूं। हाणे हीउ केॾो कॉन्ट्राडिक्टरी आहे, हीउ पोर्शन ई हिन जो लाइन, हुन जो उद्देश्य जेको आहे कहाणी जो उहो कॉन्ट्राडिक्टरी मूंखे थो लॻे पियो। इहो मुंहिंजो पर्सनल व्यू आहे। जेकॾहिं चहिरे ते धीरज आहे त पोइ अखियूं बंदूक में छो आहिनि? माना जोश आहे, माना उहो कुझु करणु थो चाहे अहिड़ो जेको हुनखे न करणु घुरिजे। जेकॾहिं ईसा मसीह जहिड़ो धीरज आहे त पोइ हुनखे कुझु न आहे करिणो। लेट अस जेके ईसा जा आख़िरी अखर जेके चवंदा आहिनि त हीअ त बेवकूफ़ ॿार आहिनि, हुननि खे ख़बर न आहे त हीअ छा करे रहिया आहिनि। त हीअ थोरो सो कॉन्ट्राडिक्टर थो लॻे। यानी प्रगतिशील वीचारधारा पेश कंदे कंदे लेखक थोरो कुझु मूंखे लॻे थो त हुनखां कुझु लही वियो आहे ऐं कुझु अलॻि चवण जी कोशिशि में हू हीअ चई वियो आहे हली त हुन जूं अखियूं बंदूक में हुयूं। ही हुयूं असांजूं अॼु जे हिन लेक्चर जूं 4 कहाणियूं। वरी तव्हां सां मिलंदासीं अॻिते। तव्हांखे हीअ कहाणियूं कीअं थियूं लॻनि, हिननि जो एलोबरेशन तव्हांखे कीअं थो लॻे, असांखे पंहिंजा वीचार पंहिंजे कमेंट्स जे ज़रिए असांखे मोकिलींदा रहंदा। मां सम्झां थो हिनखे जेकॾहिं असां वधीक सुधार करण जी गुंजाइश हूंदी त असीं हुनखे हुनखे सुधार करे तव्हांजे साम्हूं पेश कंदासीं। असांजा वीडियोस तव्हांखे वणी रहिया आहिनि, इहे तव्हांजा कमेंट्स असांखे ॿुधाए रहिया आहिनि ऐं धीरे धीरे हिननि जी जेका दाइरो आहे उहो बि असांजे ॿारनि में वधी रहियो आहे। इहा वॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। त ॾियारीअ जूं हिकु भेरो वरी लख लख वाधायूं। वरी मिलंदासीं अॻे वीडियो में। जय श्री राम, जय हिंद, जिए सिंध, जीअनि सिंधियत खे चाहींदा।